ये पहले के ही दो गीत गौन है तो नहीं घरे गीत है सब। हां लेकिन हमने के माई बहन लोग जन गावेला कि निमिया के डाढ़ मैया लावेली सना मा गावत जब जाला लो माई के मंदिर में केहू डॉक्टर इंजीनियर माना करला कि लय बंद कर दस पुरान लय हो गल के कहेला ना जी जो मैं सुनब तबे नया लागेला पुरानका के है खूबी है ए बेरा के लय ए बेरा बाप रे बाप आवत अनु तो बुझाता कि एको जुड़े ना लागे एगो है लावत तनी टेम्पू से मुड़ी धोई हो शैम्पू से जो है देखी ऑर्केस्ट्रा वाला तंगा के रिवर्स को के बर्बाद कर देला जो है देखी महावीर खड़ा बाजो तो कहाँ भूला गइल बे घर यूट्यूब पर सर्चो कोइला पर नहीं के बेटा जे होई पुदीना वाला एगो आइल हो कि सब जना के बेदीना बना देला से जितना गायक रोल आ तले दुकान एगो खेसारी के पानी वाला है वो बीसे गिरता है ओ बीसे गिरता तले 5 सिंह फेर गा देले एगो दुकान आराम ना बोले बड़े होई कौन तुमसा नहीं प्यारा कोई कि तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है तुम जानो मेरी तुम्हें मालूम नहीं है यही में तो लड़ाई चलती है यही में लड़ाई चलता के एक नंबर पर टेंशन यही में हो जाता कैरोमीटर में हमने के बोलत नहीं खींचा ना तो जितना भीड़ और ऊपर पड़ल बाटे डबल हमनी पर आ जाए ऐसे सुंदर दोनों जना गायक बालू पवन जी खेसारी जी जितना जना बाड़े केहू के शिकायत नहीं करे के कैसे बड़ा माहौल अपने गरम बा वो गर्मी में तू घी डाल दे बिगड़ जाई बैठल वाला गई जा ना ना दोनों आदमी सुंदर हैं लोग केहू का शिकायत बड़ाई ना करो।